प्रदेश। बाटी अंदर देसी जिगरा बाय रंगदारन का बांध के मारी गांव भरे माँ चर्चा बाय। गांव का देसी लइका बानी अंदर देसी जिगरा बाय रंगदारन का बांध के मारी गांव भरे माँ चर्चा बाय। भेदभाव हम करित नहीं नरंदारी बा जलवा जारी बा जलवा जारी बा। उत्तर प्रदेश में यार के तोरे सिस्टम भारी बा जलवा जारी बा जलवा जारी बा। माटी में हम पला बड़ा देसी कल्चर जानी थे। एसी कूलर फ्रिज से बढ़िया पेड़ के छांव जानी थे। माटी में हम पला बड़ा देसी कल्चर जानी थे। एसी कूलर फ्रिज से बढ़िया पेड़ के छांव जानी थे। 315 बैद रखी थी ना लाइसेंसी बा जलवा जारी बा जलवा जारी बा। उत्तर प्रदेश में यार के तोरे सिस्टम भारी बा जलवा जारी बा जलवा जारी बा। जलवा जारी बा जलवा जारी बा। आजा दादा जवन केन है आज हम करत बनी वह नहीं सबके ध्यान से आज यही लायक हम बना बटी। आजा दादा जवन केन है आज हम करत बनी वह नहीं सबके ध्यान से आज